वीह में निकिरी घरनि आऊं खारियासि जीअं कलर में गंढ छुड़े आऊं तीअं रिण रहियासि जिनी लाइ मुयासि से कांधी थियमि की न की। अस्सलाम वालेकुम। रात जे न सदा मलूक सफ़र में वाहूंदे वाहूंदे हवाऊं नाधार जिते जिते मुंहिंजो अणमंज़िलो आवाज़ अवां जे समातुनि जे पनारे पइजी चुको उन्हनि मिणी महिरबान ॿुधंदड़नि जी ख़िदमत में प्रोग्राम आईना एक्सेस हेड़े अवां जी मेज़बान बशीर उठे जो अॻे जीअं अॼु बि इहा ई दुआ आहे अवी जिते बि हुजो सुखिया हुजो। साईं मुंहिंजा मौसमी हवाले सां कुझु गले जी ख़राबी तबियत ते असरअंदाज़ गरम लुक ऐं वरी थधियुनि शयुनि जो इस्तेमालु बहरहाल आवाज़ जी लहर लूणाठी लॻे त माफ़ कजो। मोहबतुनि लाइ अवां जा लख थोरा ऐं गुलाबी अहसासनि ऐं निकोर जज़्बनि जे झरोकनि जो जहान आईना ऐं अक्स लाइ नई टही जे गुलाबी लेखक ऐं ख़ूबसूरत शाइर अलहजुड़े कल्होड़े जो लिखियलु नज़म तूं दूर पंहिंजी ज़िंदगी करार में कटे वञ। तूं दूर पंहिंजी ज़िंदगी करार में कटे वञ मां दर बदर थी देस में अव्हां लाइ रूह दो रहंदसि इहो आहे वाइदो पिरी इहो आहे वाइदो पिरी इहो आहे क़ाइदो पिरी इहो आहे फ़ाइदो पिरी असांखे इश्क में मिलियो असीं ॾुकार में पिरी सदाई बाबिया आहियूं अवी बहार में गुल जियां टिड़िया आहियो न छड़ो न छल अवी बहार में गुल जियां टिड़िया आहियो छड़ियो न छल असांजी आ दुआ या जिते बि हुजो सुखिया हुजो ठटे ते चंड यादि जा असां उभारिया आस में अमीर गो के रात में पुकारे पल घड़ी ॾिसो अचूं त ॼण पखी आहियूं वञूं त वाह थी वञूं रहूं त तुंहिंजे रूह में दुनिया त बाह थी लॻे न ॿी का वाह थी लॻे रहूं त तुंहिंजे रूह में हा रहूं त तुंहिंजे रूह में। सुडकी साहबनी तना तार लगी वही यार जी सुडकी साहबनी तना तार लगी वही यार जी। जेकॾहिं अवां हाणे रेडियो सेट ऑन कयो त हिकु दफ़ो ॿीहर अवां साथियुनि खे चऊं था भलीकार प्रोग्राम आहे आईना अक्स वक़्त जो अहसासु 10:42 ऐं हाणे हिन सफ़र में शामिलु कयूं था अवांजो चूंड कयल ख़ूबसूरत अदबी मवाद जो नज़म आहे चूंडियो माणियो असांखे खारक गुरु बुली शाह करीम जे बाबुल पोढ़ेरिंद ऐं शाइर जलाल रिंद किथे तुंहिंजो साहिर राहू जूं सिटूं आहिनि ॻोठ वावड़ी दौरा छाछरो जे महबूब सागर नोढ़े दिलदार नोढ़े ऐं कंडो ख़ान नोढ़े जी चूंड तड़पी गुलाम सरकशी ख़ामोश थी वई हिकिड़ी अडोल ज़िंदगी ख़ामोश थी वई औरंगज़ेब जे खूनी हथनि ज़र्फ़ घूरे उमिरि जी बंदगी ख़ामोश थी वई चाहियो अबूर थे करण दरियाह जी ॾिसी दहशत मगर हुई दिल चरी ख़ामोश थी वई मोर झंगो खां इनायतुल्लाह कपरी दिलशाद कपरी ऐं शंकर कुमार कोहली जी चूंड लुड़क हारी दे लिखियमि तुंहिंजे करे लोक जूं झड़कूं झलियमि तुंहिंजे करे उमिरि सारी आस में गुज़री वई दर खुलियल हरदम रखियमि तुंहिंजे करे इंतज़ारी बेकरारी हुई सजण सूर सौ मुर्की सठमि तुंहिंजे करे सईद अक्सर जिन ॾिना दोखा मूंखे तिन खे बि पंहिंजो पे छॾियमि तुंहिंजे करे। नईकोट जी नगरी खां अब्दुल रज़ाक समेज जो इंतखाब आहे मीर कलोई जी सदा मलूक शाइरी अड़े ज़माना अज़ाब खाना सलाम तुंहिंजे सितम गरी खे घुटे घुटे गम ही ज़िंदगीअ जा तड़ियो था अहसास कमतरी खे चरियो थी चवे ही दुनिया हितां हुतां खां पत्थर लॻनि था गली गली कोस घर लॻे थी करे पियो हर को तिखो छुरीअ खे अञा जियूं पिया अञा बि दमा अञा पिया करियूं जतन जीअण जा अञा बि जीअबो पलांद वठबा ज़ंजीर विझबा ज़ोरावरीअ खे अलाए मीर कलोई छाले हिते बणी आ गुनाह मोहबत
पई मुखलसी ते चथर वसे परा केर सम्झाए दिल चरी खे। मलकानी शरीफ़ जे बाज़ोक लिसनर मलकानी शरीफ़ जे असांजे बाज़ोक लिसनर साथी इंज़ार मलकानी जो इंतख़ाब आहे अयूब खोसे जो नज़म। तन्हा रहण घुरियोसीं त आफ़तूं वधी वयूं, तन्हा रहण घुरियोसीं त आफ़तूं वधी वयूं, तोसां मिलण घुरियोसीं त बारिशूं वधी वयूं, मुनकर उजाड़ मौसम ताज़ा अज़ाब आंदा, को पल न हेल महकियो उधमा वरिया हिकांदा, छिरकी छणण घुरियोसीं त साए तूं ॿरी वयूं, मुरकी टिरण घुरियोसीं त बारिशूं वधी वयूं, को ख़्वाब सर्द पंहिंजो पेरनि जे हेठि आयो, को गीत ज़र्द पंहिंजो घेरनि जे हेठि आयो, चहिरो ॾिसण घुरियोसीं त आरसियूं टुटी वयूं, ॻोढ़ो उघण घुरियोसीं त बारिशूं वधी वयूं। कंहिं शाम जे पने ते कंहिं सांझ जे छने ते फिरदी रही जुदाई दिलि जे पने पने ते, सुरको लिखण घुरियोसीं त आङिरियूं ठरी वयूं, ख़ुदि जे ॿरण घुरियोसीं त बारिशूं वधी वयूं। तो नेठि निंड पोखी पंहिंजे अखियुनि में जाना, भटकी असां भुलियासीं केॾा घिटिन में जाना, दरिया थियण घुरियोसीं त चांदनियूं खॼी वयूं, सहरा वञण घुरियोसीं त बारिशूं वधी वयूं, मेड़ा उते छॾियासीं भेड़ा न हुआ जिते के, मेड़ा उते छॾियासीं भेड़ा न हुआ जिते के, छेड़ा उते छॾियासीं ॿेड़ा न हुआ जिते के, तुंहिंजो पुछण घुरियोसीं त आशिकियूं खरी वयूं, पेरो खणण घुरियोसीं त बारिशूं वधी वयूं, त बारिशूं वधी वयूं। चरी तू